संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज रायपुर के चंद्राकर भवन में छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बूढ़ा देव यात्रा समीक्षा बैठक संपन्न होइस, जेमा तीन महत्वपूर्ण विषय म चर्चा होइस। फड़ा पैन सल्ला गागरा के मूर्ति कौन से धातु से बनाए जाही, हसदेव अरण्य जेन जंगल हेवय, ओला कौन प्रकार से आंदोलन करके, जन चेतना जगा के हसदेव अरण्य ला बचाए जा सकथे, अउ जामरी पाट, जेला हम पाटेश्वर धाम बोलथन, वो पाटेश्वर धाम में आदिवासी मन के साथ परदेसिया मन के द्वारा जो पथराव के मामला सामने आए हे, वो विषय में का कर सकथन अउ का करे जाए, ये तीन विषय में चर्चा होइस। छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार हसदेव अरण्य बचाए खातिर प्रयासरत हे। सबले पहिली हसदेव अरण्य रात में कटाई के खबर मिलते ही वहां के ग्रामीण मन से छत्तीसगढ़िया क्रांति सेना मिलके आइस। ओकर पश्चात प्रदेश के 28 जिला में महामहिम राष्ट्रपति के नाम हसदेव बचाए बर ज्ञापन सौंपिन। अब 20 तारीख के सर्व आदिवासी समाज छत्तीसगढ़ के द्वारा रेल रोको आंदोलन रखे गे हे, जेमा छत्तीसगढ़िया क्रांति सेना भारी संख्या में एक साथ शामिल होके निर्णय ले हे। एकर बाद भी सरकार अगर कोयला खदान के स्वीकृति निरस्त नइ करही, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना उग्र आंदोलन के मन बनाए हे। बैठक के दूसर विषय रहिस 6 माह पश्चात द्वितीय चरण बूढ़ा देव यात्रा, जेमा बूढ़ा देव तालाब म बूढ़ा देव सल्ला गागरा के निर्माण होना हे। वो 51 फुट ऊंचा मूर्ति कांसा धातु से बनाना तय होए हे। एकर लिए हर छत्तीसगढ़िया के घर ले कांसा दान करे बर यात्रा होही। उही दान के कांसा से बूढ़ा देव के प्रतिकृति मूर्ति के निर्माण होही। तीसरा अउ अंतिम विषय जामरी पाट पाटेश्वर के, जहां पूजा के पश्चात बैठक के बेरा बाहर से आए परदेसिया मन के द्वारा आदिवासी मन के ऊपर पथराव के घटना होइस, जेकर विरोध म छत्तीसगढ़िया क्रांति सेना 25 तारीख के जबर बालोद बंद के आह्वान करे हे। पाटेश्वर धाम के कहानी एक रक्त रंजित सेनानी के जुबानी। हमर संस्कृति के ऊपर एक परदेसिया अउ परदेसिया बाबा कहना चाहिए, एक परदेसिया मन के नौकर बन के वहाँ काम करत हे। वो परदेसिया बाबा हमर मूल संस्कृति ला खत्म करे के कोशिश करत हे, क्योंकि वो पांचवी अनुसूची के क्षेत्र हे, वनांचल क्षेत्र हे, ग्राम कुबेगुंडी, डौंडी लोहारा खंड के बात आय, जिला बालोद के। तो हमला सूचित करे गिस अउ आह्वान करे गिस कि भैया, हमला ये मामला में स्टेप लेना है, तो आप मन ह एसडीएम के पास में चर्चा करना है, तो आप मन सम्मिलित होवव। तो 23 तारीख के हम एसडीएम के केबिन में बैठेन, सर्व आदिवासी समाज के 12 गांव के सियान मन उपस्थित रहिन हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पदाधिकारी सेनानी मन उपस्थित रहिन। वो बीच में सर्व समाज के मन अपन बात ला रखिन कि बालक दास के गुरुजी, जेकर कुछ महीना पहले, महीना भर मान के चलो, वो प्राण त्यागिस, तो गांव के एक नियम होथे उजरी, जेन ला हमन अपन गांव के भाषा में शुद्धिकरण कहिथन। आज भी हमर गांव में कोई प्रकार के कोनो आदमी जो बाहर में रथे अउ चिकित्सा बर जाए रहिथे, वापस आथे, तो गांव ला हम उजरी करथन, शुद्धिकरण करथन। आज भी हमर गांव के संरचना हरे, वो संरचना ला लेकर के हम एसडीएम साहब के पास बैठेन। एसडीएम साहब हमला कोऑपरेट करिस, बताइस अउ बाबा के पास में संदेश ला पहुंचाइस कि सर्व समाज के मनखे मन आए हुए हैं, तो ये मामला में आप मन ह का करत हो? तो वहां से फिर बाबा ह अपन अनुयायी भेजे, अनुयायी मन कहे कि हाँ ठीक है, गांव वाले मन जेन भी रीति रिवाज से गांव के उजरीकरण करना चाहत हो, वो उजरीकरण के प्रक्रिया ला हम करबो। वो सहमति तो बन गे 23 तारीख के, लेकिन मामला एक जगह अटक गे। गांव वाले मन के कहना रहिस हे कि हम एक जगह का लगही तेला नहीं बता सकन, हमर संस्कृति हरे, वो हमर सिरहा भैया बताथे कि हमर देवधामी ह का नारियल में मानही, का नींबू मान जाही, माने कुल मिला के का सेब में मान जाही या चीज मानही, तेकर बर हमला गांव जाए लगही। तो हम 23 तारीख के भी एक बार गांव तक के पहुंचेन अउ पहुंचे के बाद में फिर ओकर अनुयायी मन भी वहाँ पे बैठे रहिन हे, तो ओकर मन तरफ से ये बात आइस कि बाबा ये संदेश दे हे कि हमला सेत में मनाना है, नींबू हो चाहे नारियल हो, जेन भी तुम सेत में मनाना है, जीव सेवा के लिए हम पक्षधर नहीं है। तो गांव वाले मन कहिन, चूंकि उर्जनीकरण के मामला है, सिरहा बैगा, सिरहा बैगा वो जेन ला देव आथे, अउ वो सिरहा बैगा वो जेन ला देव आथे, अउ वो देवता बताथे कि हमला का चाहिए, हमर शुद्धिकरण या उर्जनीकरण कैसे होही। तो सिरहा बैगा के हम बैठारबो, अउ अगर मान लो जीव सेवा मंगही तब कैसे करबो? तो मामला एकर फंसिस। फिर आदिवासी समाज मन किहिस कि अगर मान लो 25 तारीख के श्रद्धांजलि सभा रखे रहिस बाबा ह अपन गुरुजी के हे में, तो 25 तारीख के कार्यक्रम ला आप मन ह तुई गोंदी के सियार में नहीं करके आप दूसर जगह कर सकत हो, हमला कोई तकलीफ नहीं है, लेकिन हमर सियार के क्षेत्र में आप मन नहीं कर सको। तो वहाँ दबाव में आइस बाबा के अनुयायी मन ह, फिर सहमति बनिस कि चलो ठीक है, हम ये कार्यक्रम बर पैसा घलो देथन। गांव वाले मन 66,500 के एस्टिमेट दे करके हमन ला विदा करें, सहमति बन। बाद में श्रद्धांजलि सभा के बाद में 50,000 रुपया गांव वाले मन ला पहुंचा घलो दिए गे। ओकर उपरांत में फिर 1 तारीख के एकर मन के गांव वाले मन के जोखम माड़िस कि 1 तारीख के चूंकि सामने अक्ती भी रहिस हे, तो 1 तारीख के हमला उर्जनीकरण के काम ला करना है, जीव सेवा के काम ला करना है। तो 1 तारीख के मन ह जीव सेवा के कार्यक्रम ला पूरा लगभग मोर ख्याल से 12, 12:30, 1 बजे तक के ये मन ह कर चुके रहिन हे। अउ चूंकि छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक मध्यस्थता की भूमिका निभा रहिस हे, एक, अउ दूसरा वो क्षेत्र के संगठन के सेनानी मन भी हमर साथ जुड़े हुए, हमर विचारधारा के साथ जुड़े हुए हैं, अउ तीसरा हमर सब्जेक्ट वहाँ जाए के ये भी रहिस हे कि बोड़ा देव रथ यात्रा निकाले रहे, जेमे सर्व आदिवासी समाज के हमला सहयोग मिले रहिस हे, तो धन्यवाद भी ज्ञापित हम कर देबो। अउ चौथा पॉइंट हमर हसदेव के रहिस हे, जेन ला लेकर के एक सामान्य चर्चा बैठक में होना रहिस हे। वहाँ तुई गोंदी में हम सामान्य चर्चा में बैठे रहे, सब सब्जेक्ट में बात चलत रहिस हे। अचानक से कुछ आक्रांत उपद्रवी तत्व मन आइन अउ बिना कोई वार्तालाप वो बैठक के ऊपर पथराव कर दिन, जय श्री राम के नारा के साथ में। अउ आदिवासी समाज, सर्व छत्तीसगढ़िया समाज जो हमर बैठे रहिस हे, ओमन ला गाली देते हुए पथराव चालू कर दिन। वो पथराव चालू करें तो फिर गांव के सियान मन के साथ महूं रक्त रंजित हूं। ये बात के मोला तकलीफ नहीं है कि मैं रक्त रंजित हूं। अरे, छत्तीसगढ़ महतारी के आशीर्वाद रहे तो अपन शरीर के पूरा खून ला दे देबो, हमला वहाँ कोई तकलीफ नहीं है। तकलीफ ये बात के होइस कि कैसे देखो हमर संस्कृति ला ये मन ह, बाहरी परदेसिया मन ह नष्ट करे के कोशिश करत हे। जबकि पांचवीं अनुसूची क्षेत्र में आप मन देखो, स्पष्ट रूप से संविधान के नियम में लिखा हुआ है 13(3) क में कि पांचवीं अनुसूची क्षेत्र के लोगन मन जो पुरातन संस्कृति, जो रूढ़ि प्रथा है, ओला ओमन ह कायम रख सकथे, ये संविधान अधिकार देथे। अउ ये बाबा कोन समझाए कि बाबा ते हमर संविधान से बढ़कर नहीं है, हमर संविधान हमला अधिकार देथे, ओकर स्वरूप हम काम करें। एक बात। दूसरा, बाबा चिल्लात रहिस हे कि 40 साल से, 45 साल से वहाँ जीव सेवा नहीं होथे, जीव सेवा नहीं होथे। अरे भोकवा, तोर पटेश्वर धाम में जीव सेवा नहीं होय, तोर पटेश्वर धाम में जीव सेवा नहीं चले, कोई बात नहीं, हम तो जीव सेवा देहन अपन जामड़ी पाट में, जेन पटेश्वर धाम से 500 मीटर दूरिहा है, वहाँ के आक्रमण कर, हमर संस्कृति के ऊपर आक्रमण कर। आप मन देखो, कैसे ढंग से अभी तक के परदेसिया मन हमला डायरेक्ट टारगेट करत रहिस हे, पुरखा मन ला टारगेट करत रहिस हे, चाहे शहीद वीर नारायण सिंह के खंडित मूर्ति के बात करो, अब जाके हमर संस्कृति के ऊपर भी हमला करे जावत हे। तो अब सब छत्तीसगढ़िया समाज ला चेते के जरूरत हे। अउ अगला जानकारी बर चैनल ला सब्सक्राइब कर दव अउ सबसे पहले वीडियो ला पाए बर बेल आइकन ला दबा दव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।